फान के धैले बछान के रहे ना सुनो भाई केहू के मान के चौकी पर फान के धैले बछान के सुनाए भाई ना बा केहू के मान ना देखाई ऐसा जगह है मरले बा देखो बाई जी के हो देखो बाई जी के राय जी फरले बा देखो राय जी है बाई जी के फरले बा देखो बाई जी के राय जी फरले बा ढोरी के अंगूरी से देले बखोदी लेके पतरकी के भागत रहे गोदी ढोरी के अंगूरी से देले बखोदी लेके पतरकी के भागत रहे गोदी एकरा लहले में खुटी अपन गरले बा देखो बाई जी के हो देखो बाई जी के राय जी फरले बा देखो बाई जी के राय जी फरले बा देखो राय जी है बाई जी के फरले बा देखो बाई जी के फरले बा देखो बाई जी के बॉडी पर नमरी के गड्डी उड़ावे राइफल के नोखी पर सबके नचावे बॉडी पर नमरी के गड्डी उड़ावे राइफल के नोखी पर सबके नचावे साथ मिठू सिलेंडर मजा मरले बा देखो बाई जी के हो देखो बाई जी के राय जी फरले बा देखो बाई जी के राय जी फरले बा देखो राय जी है बाई जी के फरले बा चौकी पर फान के धैले बछान के रहे ना सुनो भाई केहू के मान के चौकी पर फान के धैले बछान के सुनाए भाई ना बा केहू के मान के ना देखाई ऐसा जगह है मरले बा देखो बाई जी के हो देखो बाई जी के राय जी फरले बा देखो राय जी है बाई जी के फरले बा देखो बाई जी के राय जी फरले बा।